Hello audience. पाण parts of speech discuss कयूं पिया जंहिंमें पाण noun discuss कयो आहे ऐं उनजा types. Then we had discussed cases of noun, possessive case, objective case, nominative or accusative case and multiple things, multiple other things. उनखां पोइ पाण स्टार्ट कयो हुयोसीं pronoun. Pronoun में पाण खोड़ सारा पहिरीं क़िस्म डिस्कस करे चुका आहियूं ऐं हाणे अॼोको जेको टॉपिक पंहिंजो थींदो उहो आहे डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन. डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन के सिंधी में ज़मीर इशारो चयो वञे थो. मूं हिते लिखी बि छॾियो आहे. हाणे सिंपल इन जी डेफिनेशन, अ वर्ड दैट पॉइंट्स आउट और इंडिकेट अ नाउन इज़ कॉल्ड डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन. हर उहा शइ जेका नाउन जे बदिरां इस्तेमालु थिए उनखे प्रोनाउन चयो वेंदो आहे. ज़रूरी न आहे आई वी यू दे सिर्फ़ु इहे प्रोनाउन हुजनि. दिस दैट दीज़ दोज़ वन एवरी वन ईच इहे बि प्रोनाउंस आहिनि. हाणे हीउ जेको ख़ासि क़िस्म आहे जंहिंखे ज़मीर इशारो चयो वञे थो, इन में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ही 4 प्रोनाउंस जेके डिस्कस कया वेंदा आहिनि. इशारो सिर्फ़ु इन्हनि शयुनि सां ॾिनो वेंदो आहे. डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन जिन खे चयो वञे थो. ही मुंहिंजे ज़हन में कुझु किताबनि में वधीक बि लिखियलु हुया, जीअं सच या अहिड़े क़िस्म जा ॿिया अल्फाज़ बि हुया, लेकिन आई वेंट थ्रू चैट जीपीटी एंड गूगल. हुन मूंखे सिर्फ़ु ही 4 ई एग्ज़ाम्पल ॾिना. त मूं चयो ठीकु आहे, लेट्स टेल माय ऑडियंस, पंहिंजे ॾिसण वारनि खे ऐं इहो ॿुधायां थी चैट जीपीटी जे थ्रू मूं 4 एग्ज़ाम्पल लिखिया आहिनि. हाणे ही कुझु एग्ज़ाम्पल्स लिखियलु आहिनि, जीअं दोज़ वर हिज़ चाइल्डहुड मिस्टेक्स. हाणे दोज़ जेको आहे दैट इज़ डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन हियर. डेमोस्ट्रेटिव माना इशारो न, पाण इशारो ईअं ई कंदा आहियूं न, ही या हू या खोड़ शयूं आहिनि हिते त ही यानी दीज़. जेकॾहिं खोड़ शयूं, हिक खां वधीक शयूं अॻिते आहिनि, परे आहिनि, त वरी हू. दिस दैट दीज़ दोज़ इन्हनि शयुनि सां ई पाण इशारो कंदा आहियूं. उहे शयूं हिते लिखियलु आहिनि. दैट विल बी योर्स, दैट इज़ डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन. दिस इज़ योर बैग, ही तव्हांजो थेलो आहे. एंड दैट इज़ माइन, ऐं हू मुंहिंजो आहे. इशारे में चवंदा आहियूं न, ही तव्हांजो थेलो आहे, हू तव्हांजो आहे. दिस एंड दैट, दीज़ आर डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन्स. प्रोनाउन जो ॿियो क़िस्म आहे इंडेफिनिट प्रोनाउन्स. Definition आहे all those pronouns which refer to a person or thing in general way and do not refer to any person or thing in particular. माना तव्हां कंहिं ख़ासि माण्हू न इशारो न कयो, कंहिं ख़ासि माण्हू जे बारे में न ॻाल्हायो, आम ॻाल्हि कयो. जीअं पाण अमूमन सिंधी उर्दू में ॻाल्हाईंदा आहियूं, पाण चवंदा आहियूं न त यार को शख़्स तुंहिंजे बारे में ॻाल्हाए पियो, someone was talking about you. हाणे जेको someone आहे जंहिंजे बारे में पाण सिर्फ़ु ख़ासि माण्हू ॾांहुं पाण इशारो कोन कयो आहे, इन खे चयो वेंदो आहे इंडेफिनिट प्रोनाउन. ठीकु आहे. हाणे हिन जा कुझु एग्ज़ाम्पल लिखियलु आहिनि. ही थी सघनि था someone, anyone, no one, none, one, anything, something. या हिते आहे all, nobody, anybody, everybody, somebody, and there is everyone, others, या वग़ैरह वग़ैरह अहिड़े क़िस्म जा मिसाल. अच्छा, कुझु सेंटेंस फॉर्म में मूं एग्ज़ाम्पल लिखिया आहिनि. हीअ आहे one who works hard always gets successful. जेको महिनत कंदो आहे उहो हमेशह कामयाबी माणींदो आहे. हाणे केरु महिनत कंदो आहे, कोई बि करे सघे थो. ॾिसो, पाण ख़ासि माण्हू न इशारो कोन था कयूं, हिकिड़ी जनरल आम ॻाल्हि कयूं था, जेका डेफिनेशन में बि चईसीं. ऑल दोज़ प्रोनाउन्स विच रेफर टू अ पर्सन और थिंग इन जनरल वे. आम तरीक़े सां पाण कंहिं न इशारो कयूं, नॉट इन अ पर्टिकुलर वे. कंहिं ख़ासि तरीक़े सां न बाबा हिकिड़ो ही फलाणो माण्हू या कंहिं माण्हू जो पाण तज़किरो कयूं, ही हू चऊं, न, आम ॻाल्हि कंदासीं. ऑल आर डिनाइंग टू टेल द ट्रुथ. सभु इनकार कनि था सच ॿुधाइण खां. हाणे ॾिसो, सभु माण्हू जंहिंमें सभु अची विया, को हिकु अधु माण्हू न जंहिंमें पाण इशारो कयूं. सो ऑल इज़ इंडेफिनिट प्रोनाउन. लास्ट एग्ज़ाम्पल जेको मूं लिखियो आहे, समवन वॉज टॉकिंग अबाउट योर फॉर्म. तव्हांजो जेको फार्म आहे, फॉर्म आहे, उनजे बारे में कोई शख़्स ॻाल्हाए पियो. सो ॾिसो, कोई शख़्स असांखे न आहे ख़बर कहिड़ो शख़्स, हिकिड़ो स्पेसिफिक पर्सन न आहे. हीउ सॼो तव्हां ॾिसी वठो. जेकॾहिं तव्हां नोट करणु चाहियो त हिन खे लिखी वठो, वीडियो खे पॉज़ करे. लास्ट में मुंहिंजो मैसेज हूंदो आहे, ऐं इन तरीक़े सां ई पढ़ाईंदो आहियां. हीउ सिर्फ़ु तव्हांजा माना लेक्चर्स आहिनि. बाक़ी जो एक्सरसाइज़िस वग़ैरह उहे मूं वटि रखियल आहिनि, जेके मुंहिंजे स्टूडेंट साम्हूं ईंदा आहिनि पढ़णु, त उन्हनि खे आउं ॾींदो आहियां, बाबा हिन मां प्रोनाउन सेपरेट करे वठो. वरी इहो बि ॿुधायो त उन्हनि जो क़िस्म कहिड़ो आहे, रिफ्लेक्सिव एम्फेरिक प्रोनाउंस में डिफरेंस छा आहे, उहो मूं ॿुधाए छॾियो हिकु दफ़ो. वरी पेपर आउं ॾींदो आहियां त हिननि मां तव्हां रिफ्लेक्सिव अलहदा कयो, एम्फेटिक अलहदा कयो. वरी आंसर कीज़ बि हूंदियूं आहिनि, जंहिंजे थ्रू छोकिरा जेके स्टूडेंट्स आहिनि उहे कंप्लीटली रेडी थी वेंदा आहिनि कंहिं बि क़िस्म जे एग्ज़ाम पास करण लाइ, या वरी आम रवाजी ज़िंदगी में आम तरह सां लाइफ में पंहिंजी जेका कम्युनिकेशन आहे उनखे एज़ पर रूल्स ग्रामर जे मुताबिक़ ॻाल्हाइण सम्झण जे लाइ. सो तव्हां बि जेकॾहिं इंट्रस्टेड आहियो मूं वटि अचण जे लाइ, कॉन्टेक्ट नंबर्स प्रोवाइडेड आहिनि, उते राब्तो कयो. या तव्हां डायरेक्टली अचणु चाहियो त मुंहिंजे ट्यूशन सेंटर जो नालो आहे इंटरनेशनल इंग्लिश लैंग्वेज सेंटर.
ऐं इहो वेझो आहे मदनी मस्जिद जे लेडीज़ मार्केट घोटकी में, अची वञो भली, वेलकम। मूं वटि उअं ई ऑलरेडी 20-22 ॿार आहिनि ऐं तव्हां बि उन्हनि जो हिसो थी वेंदा। ॿिनि जॻहियुनि ते आउं कमु कंदो आहियां ऐं ॿी जॻह ते वरी हिन खां बि अञा वधीक मूं वटि स्टूडेंट्स आहिनि। यू कैन कम टू मी एंड विज़िट मी एनी टाइम यू वॉन्ट। फीस जे बारे में तव्हां परेशान न थियो, दैट इज़ वेरी रीज़नेबल। हिते हाणे डिस्क्लोज़ करणु मुनासिबु न आहे, लेकिन एतिरी आहे जो आम कॉमन मैन जेको ॾिहाड़ी वारो मज़दूर माण्हू आहे उनजो जेकॾहिं ॿार पढ़णु चाहे उहो बि अफोर्ड करे वेंदो। कोई अहिड़ी हाई फाई फीस असां कोन चार्ज कंदा आहियूं। हीअ ऑफकोर्स हिकु त मुंहिंजो इनकम जो सोर्स आहे, ॿिए नंबर ते हीअ ख़िदमत बि आहे। थोरनि पैसनि में 8-10 हज़ारनि में जेकॾहिं कोई छोकिरो 4-5 महीननि में 6-8 महीननि में हू पंहिंजी लैंग्वेज खे एतिरो इम्प्रूव करे वञे जो हुनखे पूरी ज़िंदगी भर हुनखे इंग्लिश पढ़ण जी ज़रूरत न पए। वर्ड्स वग़ैरह यादि कंदो, बाक़ी हाणे बेसिक ग्रामर वग़ैरह जीअं छोकिरा मूं ॾिठा आहिनि, हिकु उस्ताद खां वरी ॿिए ॾे भॼंदा आहिनि त हीअ सही न आहे, होॾे वञूं हीअ कयूं, इन शइ जी ज़रूरत न पवंदी। भले हू CSS ॾे वञी बेसिक कॉन्सेप्ट्स हुनखे अहिड़ा ठही वेंदा जो हू पंहिंजो पाण प्रोग्रेस कंदो। सो इन्हनि लफ़्ज़नि सां आउं इख़्तिताम कंदुसि पंहिंजे इन पूरे लेक्चर, पंहिंजे इन ॻाल्हाइण खे। उमेदु आहे तव्हां सभु ठीकु हूंदा ऐं लास्ट मैसेज मुंहिंजो इहो आहे, तव्हां महिनत कंदा रहो पंहिंजे पंहिंजे तरफ़ां ऐं हर रोज़ु हर सुबुह तव्हांजे ज़हन में कोई न कोई मिशन हुजे। तव्हां पंहिंजे स्किल्स, पंहिंजे एजुकेशन ऐं पंहिंजा जेके बि गोल्स आहिनि उनखे अचीव करण जी कोशिशि कयो। ॾींहुं परे न आहे जो तव्हां सभई मिशन पंहिंजा अचीव करे वञो। बदरुद्दीन कोलाची, थैंक यू वेरी मच।